अरे कुल नशा बोल बा। का हाल बा भाई लोग। उम्मीद करता नहीं कि तोनी सबे लोग अच्छा होबा और अच्छा रहे के भी चाहे। ये कैमरामैन आज हम सोचा तानी नु कि आज हम वीडियो बिना गाली देले बनाई। अच्छा हमू देखा तानी। मुंह का लार देखले बड़ा वीडियो लगावा। रे सरवा भल तू पहले की गाली बिना देले वीडियो बना। रे सार उ तो हम मजाक नु कहनी है, हम तो रेलवे करम। होली में चली खोली के देवरा बवंडर कोइले बा। होली में चोली खोल के देवरा बॉन्डर कइले बा ना बलाउडर देखले बा। मतलब होली में देवर सब चोली खोलेला नु तो बलाउडर लौकेला। आई मीन फुटबॉल लौक जाला। होली में चली खोली के देवरा बवंडर कोइले बा। तो खोदे खोदे पिचकारी से ढोरी समंदर कोइले बा। पिचकारी से ढोरी समुंदर कइले बा। रे सरवा कैमरामैन कैसे हो सकत बा रे? रे सरवा ना जानता रे भौजी के नहीं आ रे समुंदर बा। हाँ कैमरामैन तो बात सही कहता रे सारवा। देवरा में लार समुंदर करी जब भौजी के पहले ही से समुंदर बा। चल छोड़ साला कैमरामैन, दूसर वीडियो लगाओ। बहारा भतार बाटे हमारा के छोड़े के। मतलब भौजी के बहुत दुख बा। अगर होली में केकरो भतार बाहर रही तो दुख जरूरे होई। ए भौजी अब हम लगा दी, मतलब रंग तोरा भतार के कमी ना होई। हट बहिन चोद। बहारा भतार बाटे हमारा के छोड़े के। मोरे मोरे ते बड़ा पारा नाम करे ढोरी के। हाँ तो भाई लोग तोहनिए बताओ, हे भौजी के भातरा नहीं खेता धेवरे से मरवावता, मतलब ढोड़िए पर हाथ रख के प्रणाम करवावता। है तोरा बहिन के चोदो। सीना पर सटाई के दुनलिया। सीना पर सटाई के दुनलिया। ए भौजी ए सारवा जी के दुनाली कहाँ बा हो? भैया लगे तो एके गो नाली बा जोन एक बार फायर करेला। चुमल चाहता रो मोर गलिया। चुमल चाहतारा हमर गलिया। ए भौजी अगर इतना टमाटर जैसन गाल रही तो भैयावा सरवा तो चुम्मे नु करी। असो के होली में खर्चा होई, भौजी के ढोड़ी पर चर्चा होई। के होली में खर्चा होई आ भौजी के ढोड़ी पर चर्चा होई। रे सरऊ अगर तू खर्चा कोयले चाहतारा नु तो हम लाड़वा पर 151 रुपया के दह के गोड़ लागल। हाँ तो भैया लोग इतना मेहनत करके हम घर से दूर आके वीडियो बनावत तानी तो प्लीज रउआ लोग थोड़ा सपोर्ट करी हमें।